जय जोहार संगवारी हो, मैं हवं तुम्हर अपन लोमेश वर्मा, अउ मोर संग हे मोर जिगरी यार दीपक। और आज हमन भिलाई ले अपन घर कोती वापसी करत हन। का बतावंव संगवारी हो, भिलाई म अइसन मजा आइस, पूछो मत। कतको झन दोस्त मन ले मिलन होइस, घूमे फिरे के तो बात ही अलग हे। फेर का करबे, अब घर के मया भी तो खींचथे। देखव संगवारी हो, ये सुंदर रद्दा ल, कतका सुग्घर हवा चलत हे, अउ ये चारों कोती के हरियाली ह मन ल कतका शांत कर देथे। शहर के भीड़ भाड़ ले निकल के ये खुली हवा म बाइक चलाए के मजा ह कुछ अउ ही होथे। और ये पेड़, ये रास्ता, सब कुछ अपनापन लागथे। शहर म भले कितना भी चमक दमक काबर झन होवय, अपन गांव घर के माटी के खुशबू ह सबसे खास होथे संगवारी हो। का बतावंव, मौसम ह अचानक रंग बदल लिस। हमन अभी अपन घर ले कतको दूर हन, अउ ये देखो, बादर ह गरज गरज के कहथे कि अब तो पानी गिरबे करही। ये देखो, हमन ह यहाँ रुके हन, पानी ह अइसन बरसथे, जइसे कोई ह पाइप खोल दिस होय। मोला अइसन लागथे, आज तो घर के बर बाढ़ आवत होही। दीपक के घरवाली ह तो ये सोचत होही कि ये मन कहाँ फंस गए। तो संगवारी हो, बारिश तो नहीं रुके और पानी गिरत वीडियो भी नहीं बना सकन, तो वीडियो का यही खत्म करता। बाय बाय, गुड नाइट।